सोशल मीडिया इन्फ्लुएंसर राहुल दोस्त आजकल चर्चा में बनल बाड़न। बता दें कि गोरखपुर के राहुल दोस्त आजकल सोशल मीडिया पे अलग अंदाज में दिखाई दे रहल बाड़न। नमस्कार, आप देखा तानी भोजपुरी न्यूज टाइम, हम बानी शंभू शरण। गोरखपुर जनपद के एक युवा अपने काबिलियत के दम पे पूरे दुनिया में अपन अलग पहचान बना रहल बा। जी हाँ, राहुल दोस्त के नाम से एक सोशल अकाउंट चलाए वाले एक युवक आजकल आईपीएल में गजब के कमेंट्री कर रहल बाड़न। वो भोजपुरी में अपने एक तुकबंदी के वजह से, अपने एक वर्ड लाइन की वजह से, अपने एक बात के वजह से चर्चा में अइलन राहुल दोस्त। और हाल ही में राहुल दोस्त भारत पाकिस्तान युद्ध के लेके भारत पाकिस्तान पे एक गीत सोशल मीडिया पे अपलोड कलन, जो लाखों लाख और मिलियन लोग देखलन और चर्चा में राहुल दोस्त आ गईलन। हाल ही के आईपीएल मैच में कमेंट्री करे वाले राहुल दोस्त गोरखपुर में इस समय सुर्खी में बनल बाड़न और युवाओं के बीच एक अलग पहचान बना रहल बाड़न। राहुल दोस्त साफ सुथरी चीज और साफ सुथरा मैटर से अपने आप के रील से जुड़त, रील बनावत और साफ सुथरे शब्दों से लोगन के मनोरंजन भी करावत नजर आ गईलन। एक युवा गोरखपुर जनपद के बांसगांव के राहुल दोस्त खासा आजकल अपने बेबाकी की वजह से, अपने बेधड़क आवाज की वजह से, दमदारी से अपनी बात रखला की वजह से आजकल चर्चा में बनल बाड़न। तो उनकी पूरी टीम जौन बा राहुल दोस्त के आसपास पूरी टीम बेहतर प्रदर्शन करत नजर आ रहल बा। तो राहुल दोस्त एक वक्त अपने एक अलग अंदाज के रूप में सोशल मीडिया पे सुर्खी बटोरत आड़न। हाल फिलहाल आप चैनल पर नया हो तो शेयर करें, सब्सक्राइब करें, देखत रही भोजपुरी न्यूज टाइम।